तो मुखे कसम पैदा करण वारे जो चीरे फाड़े छरींदो मास। पंहिंजी ज़बान संभाले ॻाल्हाई न त काकड़े मां छिके कढी वठंदो साईं। बस जाओ ये वनी गिद्दड़ धमकियों इनके दे तैला को भी तू ही जो हूं तो तनो भी तू ही जो न तो खुदा जो कसम मेरी क़यामत बर्पा कंदुस जंहिंमें आचर नींद मरदा ही मरदा पर उनमें तू बि बची सघंदे। जेल पे मेले में पतो है उता ते चलर बनी चाकरे दा सुबादर यो डाट नो करी अक्ते बख्शिश कोन थी नहीं मानन मुखे बुधाओ त हिन के अचर औरत मारियो आहे। संभाल जमीर पंजाब मेरे कुछ ता बुधाइंदो त असां खबर पवंदी न। वो भी आचर जो बादशाह बड़ो शैतान है। जबार जा फायर मारे करे तू बनी घर सकून जी निंड कते अमा जे एक इशारे मिलन जी देर आहे। मुश्किल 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 आखिर तहां चवण छा चायो। कमदार कंडो एड़ो मथिया रहण तो साईं कंडो वनी त्या खैर लगे तो तू ये कोन मरदे कबूल तू छा तुजा वडाई कबूल कंदा। सर शेरुआ के पकड़ण तमाम डाडो दुखियो आहे। एड़ो हशर कंदा सही जैन के दस दींदे जे जे खाद रहियो आहे असु में टाटा ना आहे। अज तो कन थड़ी तुम गाड़ी वापस कर आया सारे बाप को माफी वठ के रहने मां खुश नसीब आया जो मतो के आसमान ते बेगोलो तू तो मुखे तेज जमीन ते मिलो। तुझो यो खिलण मुस्कुराइण ये वड़ा वड़ा टाक ॾियण हकीकत पूछे तो मुझी दिल चवंदी आहे त सदाई मां तोखे ॾिसंदो रहां। जेकॾहिं मां खिलंदी आहियां ऐं तुंहिंजो ख़ुशि थी ॾिसण मुंहिंजी तारीफ़ करण यकीन करे त मुंहिंजी मोहबत तुंहिंजे लाइ अञा वधी वेंदी आहे। बिल्कुलु आहे पंहिंजे साह खां वधीक यकीन आहे। मुंहिंजो बि तोते पंहिंजे जान खां वधीक यकीन आहे। मुझे बस में हुजे त मां तुंहिंजे लाइ माहिवाल थी बस हाणे बस मुंहिंजा मजनू आशिक तेरे नाम दी तस्वीर बरसोंदी तेरे नाम दी तस्वीर पढ़ सोदा तेरा इश्क इबादत है मेरी ते तू याद करे दे निंदर करा यह बन गई आदत है मेरी। तेरे नाम दी तस्वीर पढ़ सोदा मारे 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 धार कयो भली मारे जीर जुदा थे जोड़न मोला एड़ो दीह देखारे मारे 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 असा खावत के रे प्यार कंदो थे बाहु बई गिची